बुलेटिन में सबसे पहले आपको बहरे ओकियानूस में सयाहों की लापता आबदोज नुमा सबमर्सिबल की तलाश में अहम पेशरफ से मुतालिक अपडेट करें। बरतानवी अखबार ये दावा कर रहा है कि कनाडा के तैयारे को टाइटैनिक डूबने के मुकाम से सिग्नल्स मौसूल हो रहे हैं। सिग्नल हर 30 मिनट बाद मौसूल हो रहे हैं। अमरीकी होमलैंड सिक्योरिटी के साथ ईमेल तबादले में ये बात सामने आई। सदर एक्सप्लोरर क्लब रिचर्ड ने यह कहा है कि डाटा की बुनियाद पर कहता हूं कि ज़िंदगी के इशारे मिले हैं। दूसरी जानिब हुक्काम ने रिपोर्ट की तस्दीक नहीं की। उधर माहिरीन का कहना है कि तलाश किसी मुआवजे से कम नहीं होगी। दीगर ने खदशा जाहिर किया है कि टाइटन दबाव का शिकार होकर अब तक फट चुकी होगी। अमेरिका और कनाडा के बहरी जहाज़ और तैयारे इस सर्च ऑपरेशन में हिस्सा ले रहे हैं। अमरीकी कोस्ट गार्ड्स के मुताबिक 7,600 मुरब्बा मील रकबे पर यह सर्च ऑपरेशन किया गया है। गहराई में गोता लगाने वाली बगैर पायलट गाड़ी की भी मदद ली जा रही है। अमेरिका ने बरतानवी आबदोज को इस रेस्क्यू मिशन में शरीक होने से रोक दिया है। लापता सबमर्सिबल में 2 पाकिस्तानी निजात मुसाफिर शहजादा दाऊद और उनके बेटे सुलेमान भी शामिल हैं। सबमर्सिबल में मौजूद अफराद के लिए आइंदा चंद घंटे इंतहाई अहम हैं। ऑक्सीजन जखीरा कम हो रहा है। कल दोपहर तक कामयाबी अगर नहीं मिलती तो 5 अफराद ऑक्सीजन से महरूम हो जाएंगे। आज सुबह होने वाली एक अहम गिरफ्तारी से मुतालिक आपको अपडेट करें। रहनुमा तहरीक इंसाफ और साबिक वफाकी वजीर गुलाम सरवर खान को इस्लामाबाद से गिरफ्तार कर लिया गया है। पुलिस ने गुलाम सरवर खान को गुलाम सरवर खान के साथ इनके बेटे मंसूर हयात खान और इनके भतीजे अम्मार सिद्दीक को भी गिरफ्तार कर लिया है। गुलाम सरवर खान 9 मई के वाकयात में पुलिस को मतलूब थे। टैक्सला और रावलपिंडी में इनके खिलाफ मुकदमात दर्ज हैं। गुलाम सरवर के बेटे मंसूर हयात खान MNA रह चुके थे, जबकि उनका भतीजा MPA रह चुका है। और अब जिक्र एक बड़े और अहम फैसले का। पाकिस्तानी मईशत को बचाने के लिए वजीर आजम, आर्मी चीफ और चारों वज़राए आला ने एक बड़ा फैसला किया है। गैर मुल्की सरमायाकारी के रास्ते में रुकावटें दूर करने के लिए स्पेशल इन्वेस्टमेंट फैसिलिटेशन काउंसिल के क़याम का ऐलान कर दिया गया है। आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनीर ने यकीन दिलाया कि पाक फौज मुआशी बहाली के हुकूमती प्लान की भरपूर हिमायत करती है। पाक फौज इसे पाकिस्तान की मुआशी खुशहाली और दुनिया में अपना जायज़ मुकाम वापस हासिल करने की बुनियाद समझती है। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने इजलास से खिताब में कहा कि तमाम मंसूबों की मंजूरी का अमल मिलकर तेज बनाया जाएगा। सूबे हों या वफाक, सरमायाकारों की मुश्किलात दूर करने के लिए सब फौरी फैसले करेंगे। वज़ीर मुमलिकत डॉक्टर मुसद्दिक मलिक ने कहा है 3 मुख्तलिफ ममालिक ने पाकिस्तान में सरमायाकारी के लिए 20 से 25 अरब डॉलर्स मुख्तस कर दिए हैं। हकीकत में अब ये प्लान A और IMF प्लान B है। जिस चीज़ को प्लान B कहा जा रहा था आज वो लोगों के सामने आ गया। मुसद्दिक मलिक ने मजीद कहा कि इस तरीक़ाकार के पीछे सऊदी अरब, मुत्तहिदा अरब अमीरात, कतर और चीन जैसे दोस्त ममालिक की यकीन दहानियाँ हैं। इन ममालिक से ये बात तय कर ली गई है कि वो किन किन शोबों में सरमायाकारी करेंगे। सबसे अहम खबर ये नहीं थी कि ये तरीक़ाकार तय किया गया है। सबसे अहम खबर ये थी कि इस तरीक़ाकार के पीछे कमिटमेंट्स हैं। बेशुमार ममालिक की कमिटमेंट्स हैं, मगर बिलखसूस सऊदी अरेबिया की कमिटमेंट्स हैं, UAE की कमिटमेंट्स हैं, कतर की कमिटमेंट्स हैं, कुछ चीन की कमिटमेंट्स हैं। यानी इन ममालिक से ये बात पहले से तय की गई है कि आप सरमायाकारी करेंगे और किन किन जगहों पे करेंगे। 3 मुख्तलिफ ममालिक ने 20 से 25 बिलियन डॉलर मुख्तस किए हैं सिर्फ पाकिस्तान में इन्वेस्टमेंट के लिए। तो नवा रिव्यू नहीं हो रहा है, अब यही प्लान है जिसके तहत हम आगे बढ़ेंगे। मुझे ऐसा लगा कि अगर ये प्लान B नहीं है तो फिर क्या प्लान B है। और अगर आप हकीकत में इसका अफसोसनाक कश्ती हादसे से मुतालिक आपको अपडेट करें। यूनान में कश्ती हादसे के बाद से अब तक 92 मुतासरा फैमिलीज़ ने FIA से रब्ता किया है। ज़राए का कहना है कि गुजरावाला से 51 मुतासरा फैमिलीज़ ने FIA से रब्ता किया। लाहौर से 3 फैमिलीज़, गुजरात से 38 मुतासरा फैमिलीज़ ने FIA से रब्ता किया है। अब तक मुतासरा ख़ानदानों से 80 अफराद के DNA ले लिए गए हैं। FIA ने गुजरावाला, लाहौर और गुजरात में 24 मुकदमात भी दर्ज किए हैं। FIA ने अब तक 15 इंसानी स्मगलर्स की शनाख्त कर ली है। यूनानी हुक्काम के मुताबिक 78 लाशों की DNA के बगैर शनाख्त मुमकिन नहीं है।
यूनान में गिरफ्तार कश्ती हादसे के 9 मुबैना मुल्ज़मान पर इंसानी स्मगलिंग का इल्ज़ाम आयद कर दिया गया। रिमांड भी दे दिया गया। मुल्ज़मान की उम्र 20 से 40 साल के दरमियान है और ताल्लुक मिस्र से है। मुल्ज़मान पर कत्ल और जराइम पेशा तंजीम बनाने के इल्ज़ामात हैं। जुर्म साबित होने पर इन्हें उम्र कैद की सज़ा हो सकती है। मकबूजा मगरबी किनारे में 2 फ़लस्तीनी शहरियों ने फायरिंग करके 4 इसराइलियों को हलाक कर दिया। 4 अफराद जख्मी भी हुए हैं। फायरिंग करने वाले 2 अफराद को मार दिया गया है। इसराइली फौज ने पीर के रोज़ जैनन के पनाह गुज़ीन कैंप पर हमले में 6 फ़लस्तीनियों को शहीद किया था। हमास ने इसराइलियों की हलाकत को फ़लस्तीनियों की शहादत का रद्द-ए-अमल करार दिया है। अमरीका के 75 अरकान कांग्रेस ने भारतीय वज़ीर आज़म के खिलाफ बाइडन इंतज़ामिया को तशवीश भरा खत लिखा है, जिसमें खत में ये कहा गया है कि भारत में बढ़ती सियासी घुटन, मजहबी अदम बर्दाश्त, सहाफ़ियों को निशाना बनाने, आज़ादी इज़हार और इंटरनेट की बंदिश जैसे मसाइल हैं। नरेंद्र मोदी के दौरे अमरीका के मौके पर इंसानी हुकूक और मजहबी आज़ादी के मामलात उठाने का मुतालबा भी किया। क्या बैरून मुल्क तालीम के लिए जाने वाले भी गैर कानूनी इमिग्रेशन के मुर्तकिब हो सकते हैं? इस पर बात करेंगे माहिर तालीम सैयद आबदी साहब से, जो 15,000 से ज़ायद पाकिस्तानी तालिब इल्मों को बैनुल अक़वामी यूनिवर्सिटीज़ में तालीम के लिए खिदमात फराहम कर चुके हैं। जी आबदी साहब, बहुत बहुत शुक्रिया। जो तालिब इल्म बैरून मुल्क तालीम के हुसूल के लिए जाते हैं, क्या वो भी गैर कानूनी इमिग्रेशन के मुर्तकिब हो सकते हैं? जी बिल्कुल, बहुत अहम सवाल, और ये मैं समझता हूँ कि बहुत ही ट्रेजिक एक इंसिडेंट है, ना सिर्फ उन लोगों के लिए कि जिन लोगों के प्यारे चले गए, नौजवान घरों के हो सकता है मेन कमाने वाले हों, अर्नर हों, बल्कि हम लोगों को एक नेशन की हैसियत से, एक मुल्क की हैसियत से भी खासी हमारे लिए शर्मिंदगी का बाइस है ये वाक़या। बैरून मुल्क जाना चाहिए, तालीम के लिए जाना चाहिए। अगर आपके पास माली हालात हैं, आपको स्कॉलरशिप मिल सकती है, आपके डॉक्यूमेंट्स ऐसे हैं, वगैरह वगैरह। लेकिन अफसोस इस बात का है कि जो है वो ऐसे भी लोग मौजूद हैं जो इस किस्म के डॉक्यूमेंट्स जो है इल्लीगली तौर पर बना देते हैं बच्चों को, ताकि ये वाला रास्ता भी जो है मशकूक हो जाए। लेकिन अब पिछले 15-20 सालों में जो वीज़ा रेगुलेशंस थे मुख्तलिफ वेस्टर्न मुल्कों के, खुसूसन उन्होंने अपने वीज़ा रेगुलेशंस को बेहतर बनाया, अपने बॉर्डर कंट्रोल्स को जो है किया, और रूल्स एंड रेगुलेशंस ऐसे बना दिए कि अब तालीम के वीज़े को के हसूल में ज़रा बहुत ही कम चांस रह गया है कि आप इल्लीगली तौर से चले जाएं। बिल्कुल ज़ीरो तो नहीं हुआ, लेकिन बहुत हद तक कम हो गया है। आपकी राय में हुकूमत को ऐसे वाक़यात की रोकथाम के लिए कैसे क़वानीन बनाने चाहिए? मेरे ख्याल 2005-7 की ये बात है, जब मैंने FIA के लिए एक प्रेजेंटेशन बनाया था, जिसके अंदर जो मेरी सिफारिशात थी या जो मेरी रिकमेंडेशंस थी मैंने डाली थी। क्योंकि जो लोग बैरून मुल्क जाने के लिए, चाहे वो इमिग्रेशन कंसल्टेंसी हो या एजुकेशन कंसल्टेंसी हो, उसके लिए तमाम मुल्कों में, हमारे पड़ोसी मुल्कों में भी, मिडल ईस्ट के मुल्कों में भी, और हर जगह पर इस किस्म की सर्विसेज जो लोग फराहम करते हैं, उनको एक स्पेशल लाइसेंस लेना पड़ता है और काफ़ी जिद्दोजहद करनी पड़ती है अपने आप को प्रूफ करने के लिए कि उनके पास ना सिर्फ तालीमी काबिलियत है बल्कि तजुर्बा भी है। तो ये सारी चीज़ें उन इदारों को जो है वो रखनी पड़ेंगी, और मैं पूरी तरह से इसमें जो है वो अपनी कंट्रीब्यूशन करने के लिए तैयार हूँ। जहाँ जहाँ ज़रूरत पड़ेगी मैं ये भी बताने के लिए तैयार हूँ कि किस किस्म के एजेंट्स जो हैं किस किस्म का काम करते हैं, ताकि उसकी जो मद्देनज़र रखते हुए कानून को बनाया जाए और ताकि इस किस्म के वाक़यात दोबारा रोनुमा ना हो। जी बहुत बहुत शुक्रिया आबिद साहब। हमारी जेहलम में गर्मी की शिद्दत में इजाफा होते ही गैर एलानी लोड शेडिंग में भी इजाफा कर दिया गया है। मजीद हमें रिपोर्ट करेंगे जियो न्यूज़ के नुमाइंदे सुहेल इम्तियाज़। बिल्कुल इसी तरह जेहलम शहर में गर्मी की शिद्दत में इजाफा होते ही गैर एलानिया लोड शेडिंग में भी इजाफा कर दिया गया है। शहरी इलाकों की बात की जाए तो शहरों में 6 से 8 घंटे तक गैर एलानिया लोड शेडिंग का दौरानिया पहुंच चुका है, जबकि देही इलाकों में 8 से 10 घंटे तक गैर एलानिया लोड शेडिंग का दौरानिया पहुंच चुका है। लोड शेडिंग, गैर एलानिया लोड शेडिंग की वजह से मसाजिद में पानी ख़त्म हो गया, जिसकी वजह से नमाजियों को शदीद मुश्किलात का सामना है।
اور تاجر برادری کا بھی یہی کہنا ہے کہ غیر اعلانیہ لوڈ شیڈنگ کی وجہ سے ہمارے کاروبار ٹھپ ہو کے رہ گئے ہیں۔ حکومت وقت سے مطالبہ کرتے ہیں کہ اس غیر اعلانیہ لوڈ شیڈنگ کو فی الفور ختم کیا جائے۔ جی، حیدرآباد میں شدید گرمی اور لوڈ شیڈنگ سے زیادہ شہریوں نے نہر کا رخ کر لیا۔ علی نعیم ہمیں رپورٹ کریں گے۔ حیدرآباد کی اکرم واہ نہر ان دنوں شہریوں کی تفریح کا سامان بنی ہوئی ہے۔ نہر میں نہانے والوں میں بڑی تعداد نوجوانوں کی ہے، جو گرمی سے بچنے کے لیے نہر میں نہ صرف خود نہا رہے ہیں بلکہ اپنے قربانی کے جانوروں کو بھی نہر میں اپنے ساتھ ہی نہلانے میں مصروف ہیں۔ کہتے ہیں کہ گھر پر گھنٹوں بجلی دستیاب نہیں ہوتی، جس کے سبب وہ نہروں کا رخ کر رہے ہیں۔ اس کے بعد لائٹ بھی نہیں ہوتی ہے، کیا کریں ہم؟ یہاں پر بچے بھائی بوڑھے سب یہاں پر نہانے کے لیے آئے ہیں۔ ادھر نہاتے ہوئے بڑے مزے آتے ہیں، بہت آدمی کو ٹھنڈک پڑتی ہے، اچھا پانی ہے، نہر میں نہانے سے مزہ بڑا آتا ہے۔ شدید گرمی اور طویل لوڈ شیڈنگ کے ستائے شہریوں کے لیے حیدرآباد کی نہریں ان دنوں تفریح اور گرمی سے بچنے کا سبب ہیں۔ یہی وجہ ہے کہ دن بھر نہروں میں نہانے والوں کا خوب رش رہتا ہے۔ کیمرامین قاضی شکیل کے ساتھ علی نعیم، جیو نیوز، حیدرآباد۔ ضلع بدین میں نہری پانی کی قلت کے سبب تاحال علاقے میں چاول کی فصل کاشت نہیں ہو سکی۔ مزید ہمیں رپورٹ کریں گے جیو نیوز کے نمائندے اعجاز زئی۔ جی بالکل، ضلع بدین کی مرکزی فصل سمجھی جانے والی چاول کی فصل کی کاشت کا عمل تاحال علاقے میں شروع نہ ہو سکا ہے، جس کا سبب جو آبادگر قرار دیتے ہیں وہ نہری پانی کی قلت ہے۔ آبادگاروں کا کہنا ہے کہ اس وقت آبادگاروں نے اپنی زمینیں جو ہیں ہل چلا کر مکمل طور پر تیار کر رکھی ہیں، تاہم محکمہ پاشی کی جانب سے ان کو پانی فراہم نہیں کیا جا رہا۔ محکمہ پاشی کے حکام سے جب ہم نے بات چیت کی تو ان کا کہنا تھا کہ سندھ کے بیراجوں پر پانی کی قلت کا سامنا ہے، جس کے سبب وہ جو ہے پانی فراہم نہیں کر پا رہے۔ جیسی صورتحال سندھ کے بیراجوں پر پانی کی بہتر ہوگی تو ان علاقوں میں جو زراعت کے لیے بھی پانی فراہم کر دیا جائے گا۔ آبادگار یہی مطالبہ کر رہے ہیں کہ جلد سے جلد پانی فراہم کیا جائے تاکہ بہتر موسم میں جو یہ فصل کاش ہو سکے اور اس کی بہتر ایوریج مل سکے، جو کہ ملک کے زرعی شعبے کے لیے بھی خوشحالی کا سبب بن سکے۔ جنوبی کوریا اور تھائی لینڈ میں آباد پاکستانیوں نے مطالبہ کیا ہے کہ سانحہ 9 مئی میں ملوث تمام عناصر کے خلاف قانونی کارروائی کی جائے۔ اوورسیز پاکستانیوں کی جانب سے اپنے وطن اور سیکیورٹی فورسز کے ساتھ اظہار یکجہتی کا سلسلہ جاری ہے۔ جنوبی کوریا کے شہر پیونگ ٹیک میں پاکستانی تارکین وطن کی جانب سے یکجہتی ریلی کا انعقاد کیا گیا۔ کوریا کار ایسوسی ایشن اور بزنس کمیونٹی کے شرکاء نے پاکستان کی مسلح فوج کے ساتھ یکجہتی کا اظہار کرتے ہوئے شہداء کی قربانیوں کو سراہا۔ تھائی لینڈ کے ساحلی شہر پھوکٹ میں بھی پاک فوج سے یکجہتی کے لیے ریلی نکالی گئی، جس میں اوورسیز پاکستانیوں کی کثیر تعداد نے حصہ لیا۔ شرکاء کا اس موقع پر کہنا تھا کہ وہ پاکستان کے سیاسی اور اقتصادی استحکام کے لیے ہر ممکن قربانی دیں گے۔ مولانا جلال الدین رومی اور علامہ محمد اقبال کے فلسفے میں بہت مماثلت پائی جاتی ہے۔ مقررین نے بات مولانا جلال الدین رومی اور علامہ اقبال کے حوالے سے استنبول یونیورسٹی میں سیمینار سے خطاب میں کہی۔ سیمینار سے پاکستانی اسکالر ڈاکٹر خالد محمود سنجرانی سمیت دیگر نے خطاب کیا اور کہا کہ دونوں شعراء کا کلام روح کی تسکین کا باعث بنتا ہے۔ پاکستانی کونسلیٹ کی طرف سے ترک اور پاکستانی مہمانوں کی تواضع پاکستان کی مشہور سوغات آموں سے کی گئی، جس سے حاضرین بے حد لطف اندوز ہوئے۔ لوڑ دیر کے تحصیل میدان میں دہشت گردی سے متاثرہ سرکاری اسکول بنیادی سہولت سے محروم ہے۔ احسان اللہ شاکر ہمیں مزید رپورٹ کریں گے۔ لوڑ دیر کے تحصیل میدان میں سرکاری ہائر سیکنڈری گرلز اسکول کے عمارت کو دہشت گردوں نے تباہ کر دیا تھا، جس کی عارضی بحالی تو کر دی گئی، لیکن اب اس عمارت میں صرف 11 کمرے ہیں۔ ان 11 کمروں میں 1300 طالبات کے لیے شدید گرم اور حفظدہ ماحول ہے۔ بجلی کی لوڈ شیڈنگ ہے۔ شیلٹر کی چتلی علم حاصل کرنے والی ان طالبات کے لیے پینے کا صاف پانی بھی نہیں ہے۔ نہ ہی ہماری اسکول میں چھتیں ہیں، یہ چھتیں ٹین کی ہے اور بہت گرمی لگتی ہے، اور نہ ہی اسکول میں سیکشن ہے۔ ہم ایک کلاس میں 200 لڑکیاں بیٹھتے ہیں اور گرمی بہت ہوتی ہے، بہت زیادہ گرمی ہے۔ بچے گرمی کی وجہ سے بے ہوش بھی ہو رہے ہیں، اس لیے ہماری حکومت سے استدعا ہے کہ ہمارے لیے دیگر اسکولوں کی طرح سولر سسٹم لگائے تاکہ ہم آگے پڑھ سکیں۔ محکمہ تعلیم کے حکام کا کہنا ہے کہ اسکول کی عمارت کو سرے سے تعمیر کرنے کے لیے فنڈ کی عدم دستیابی مشکلات پیدا کر رہی ہے۔ یہاں پہ یہ چیز ہم نے اپنے ہائی اپس کے ساتھ ٹیکل بھی کیا ہوا ہے، لیکن ظاہر ہے آپ کو پتہ ہے تھوڑا فائنینشیل جو ہے وہ کرائسس کا سامنا کرنا پڑ رہا ہے، تو ہم یہ دوبارہ بھی اپنے ہائی اپس کو اس حوالے سے ریمائنڈ کرا دیں گے، انشاءاللہ ریٹرن میں ہم لے کر آئیں، اور ہماری یہ پوری کوشش ہوگی کہ پرائرٹی بیسس پہ جو ہے نا اس اسکول کے لیے ہم کوئی فنڈ کا انتظام کر سکیں۔ جی، دہشت گردی سے متاثر اس اسکول میں تعلیمی سرگرمیاں تو بحال ہو گئی، مگر یہاں پر بچیوں کے لیے سہولیات نہ ہونے کی وجہ سے ان کو شدید مشکلات کا سامنا ہے۔ کیمرامین ثناء اللہ کے ساتھ احسان اللہ شاکر، جیو نیوز، میدان لوڑ دیر۔
عید الاضحیٰ کی تیاریاں جاری ہیں، چھریاں اور بغدے کی فروخت زوروں پر ہے۔ سرگودا سے ہمیں رپورٹ کریں گے نمائندہ جیو نیوز ملک محمد اصغر۔ عید الاضحیٰ قریب آتے ہی قربانی کے جانوروں کی خرید و فروخت میں بے پناہ اضافہ ہو گیا ہے۔ جن لوگوں نے قربانی کے جانور خرید لیے ہیں ان کے لیے اب اگلا مرحلہ قصابوں کی تلاش اور جانور ذبح کرنے کے لیے چھریاں، بغدے، کلہاڑیاں خریدنا ہے۔ 50 روپے چھری کی تیز کروائی ہے بڑی کی، اور ٹوکے کی تیز کروائی جو ہے وہ 100 روپے ہے، وہ پچھلے سال والا چل رہا ہے۔ سرگودا شہر کے وسط شربت والا چوک میں ان دنوں قربانی کے جانور ذبح کرنے کے لیے چھریاں، کانٹے، بغدے تیز کرنے اور ان کی خرید و فروخت کی دکانوں پر غیر معمولی رش بڑھ گیا ہے۔ یہی وجہ ہے کہ ان دکانداروں نے چھریاں، کانٹے فروخت کرنے کے لیے عارضی دکانیں بھی قائم کر لی ہیں۔ اوکے سوکے ہو کے جانور خریدے ہیں، ابھی یہ چھری، کلہاڑی، ٹوکا وغیرہ تیز کرانے کے لیے آئے ہیں ادھر بازار میں۔ اتنی مہنگائی ہے، نئے ہم خرید نہیں سکتے۔ شہری مہنگائی کی شکایت تو کرتے ہیں مگر قربانی کے جوش و جذبے کے باعث اسے زیادہ خاطر میں نہیں لاتے۔ کیمرہ مین ظہیر خان کے ساتھ ملک محمد اصغر، جیو نیوز، سرگودا۔